श्रीलंका क्रिकेट क्रीडक बानुग राजपक्ष वसर अत्यधु क्रिकेट तहनम पेनमुव श्रीलंका क्रिकेट आयतने पावसनवा ए माध्य सम्मुख साकाच्यावल्टे इक्वमीं क्रीडक कोंत्रात गिविसुं उल्लंघने किरीम हेतुवेनी ए पिलिबंदव करुणु विमर्शनयकिन अनतुरुव मेलेस बानुग राजपक्ष वसरक अत्यधु क्रिकेट तहनम मेन्म अमेरिकन डॉलर 5000 क दडय पणवा ऐत केसे वेतत मेम तरंग तहनम वसर देकक यनतुरु बलात्मक नोकरन बव संधान वे එනම් වසර දෙකක් ඇතුළත බානුක රාජපක්ෂ ක්‍රීඩක කොන්ත්‍රාත් ගිවිසුම් උල්ලංඝනය කළහොත් අවුරුද්දක තරඟ තහනමක් ඔහුට හිමි වේ. කෙසේ වෙතත් එළඹෙන ඉන්දිය සංචාරය සඳහා වූ ආරක්ෂිත ජෛව බබුලට බානුක රාජපක්ෂ ඇතුළත් කොට ඇති බවද වාර්තා වේ.